बेटा बेटी मन हैं और खासकर युवा साथी हमारे घर हैं, उनके हम बधाई देवे। काहे कि हमारा अनुभव है, हमारे घर गांव घर में जहाँ विशेषकर आदिवासी रहे ना, उमन के खाली दो चीज से प्यार है। उमन जुम्बा दो काम है। पहला काम तो कहीं खाए पिए कर है, शादी ब्याह, मरगी हो गलक, नया जन्म होलक, तो मर्द मने बहन मने खाना बनाए के चल जावे और मर्द मने हाड़ी पिए बैठ जावे। सेहरे हमरे इकट्ठा होइला नहीं। और दूसरा होइला, जब कोई सांस्कृतिक कार्यक्रम होइला तो पूरा गांव जुटेला, वो खाली मांदर नगड़ा गीत सुने के लिए और डीजे के सुने के लिए। लेकिन हमरे जे रात्रि पाठशाला जे कार्यक्रम करा थी, वो ऐसने कार्यक्रम हुए, रौरे के गीत भी सुना और रौरे के शिक्षा भी देवा। गांव घर हमरे घर कैसे बदली, वो रात्रि पाठशाला बताएला। हम बधाई देवे के चाहिला हमर रात्रि पाठशाला कर पूरा टीम के, भाई अनिल के, भाई कार्तिक के, शिवन के, नेहा के, पीयूष, रात्रि पाठशाला कर पूरा टीम के। कि टीम के साथ हम पिछला 7 साल से करीबन काम कर थी और जे मैया मन यहाँ बड़ा बड़ा बात बोल के गेले हैं, वो मन के हम देखा थी एक साल से, 1.5 साल से कि छोट मैया बालक मने यहाँ आए के खड़ा नहीं हो सकत रहे, देख के भी नहीं पढ़े पारत रहे। लेकिन अब ऐसा धारा प्रवाह बात करत है और ऐसा पुख्ता बात रखत है, बड़ा बड़ा नेता भी नहीं कह सके ना। तो ईमन कर भीतर एक एकर आत्मा घुसत है, कार्तिक बाबा से ले इनकर नाम से रात्रि पाठशाला रखी। जे इनकर नाम कर रखल रात्रि पाठशाला में पढ़त है, उन्हीं का जैसन गुनी हुआ। तो ये हम दिखाए चाहिए पूरा झारखंड, पूरा देश में। लेकिन देश में जाए से पहले, पूरा झारखंड में जाए से पहले कि कम से कम हम अपन इलाका में, दक्षिण छोटनागपुर इलाका में ईमन के हम खड़ा करके दिखाए चाहिए कि शिक्षा से कितना बड़ा बदलाव हो जाएगा एक इंसान का सोच में। सब बात कहा गेला, बचल कोनो न के। खाली दो तीन बात हम रखे चाहिए कि हमरे कर समाज का ताकत का है और हमरे कर समाज का कमजोरी का है। हमरे कर समाज कर जो ताकत, आदिवासी समाज कर ताकत है मातृशक्ति। हमरे कर बहन, हमरे कर बेटी, माए, वो है समाज कर ताकत। और जहां जहां गांव घर समाज का नेतृत्व बहन और बेटी का हाथ में है, वो सुरक्षित है। लेकिन एक मतलब नखे कि भाई और दादा मन के पीछे रहे के नहीं, मन के भी आवे के। और हमरे का कमजोरी का है? सबसे बड़ा कमजोरी नशा है। और ये दुयो विषय के ऊपर हमरे कर ताकत और कमजोरी के ऊपर में बात सब रखना है। बालक मैया मन भी रखना है, जे सीनियर से मन भी रखना है। हमके लगेला कोनो बचल रखे। तो उपाय का है, हमरे कैसे लेकर निकला? कुछ आज कर दिन में हमरे कर जे नेता मने हैं, उमन दो तरीका इस्तेमाल करत है। उमन के लागत है ये तरीका से गांव हमरे कर बाईस है। पहला है तो विनती प्रार्थना, गांवे गांव विनती प्रार्थना जरूरी है। धर्मेश के हर समय याद करे चाहिए, सरना माई के हर समय याद करे चाहिए। लेकिन खाली विनती प्रार्थना करे से पेट नहीं भरी और बेटा बेटी मन कर नौकरी नहीं लागी। विनती प्रार्थना के साथ में एक बढ़िया पढ़ाई भी देवे के, बढ़िया शिक्षा भी देवे के। तो शिक्षा कहाँ मिली? हमरे का सरकारी स्कूल में तो नहीं मिला। ज्यादा बात सरकारी स्कूल कर नहीं करे चाहिए। हमरे कर भाई बेटा मने निकल है पढ़ के, 29 साल से बाबू नौकरी तलाश कराते, सरकारी स्कूल कर जंप पाला। तो पढ़ाई में कहीं ना कहीं कमजोरी है सरकारी स्कूल में, जहां हम इनकर गरीब बेटा बेटी मन पढ़ाए ना। तो का उपाय है? उपाय है कि गांव घर कर गरीब आदिवासी कर बेटा बेटी मन कर पढ़ाई कैसे सुधरी और के सुधारी? सरकार से तो नहीं सुधरत है। शिक्षा मंत्री बड़ा बड़ा बात करी, वो खाली अपन ऑफिस तक बात रहे। तो गांव घर में जो पढ़ल लिखल हमरे कर भाई बहन और बेटा बेटी मन है, ये ओहे मन कर जिम्मेदारी। हम ही नहीं मान सकीला कि कोई गांव कही कि हमारे यहाँ तो कोई पढ़ल लिखल नहीं। ऐसा हो ही नहीं सकेला। हर गांव में पढ़ल लिखल है, समझदार हैं और मसमानों में वो बात हमके दिक्कत है। चाहे हमरे कर बुजुर्ग हैं, हमरे कर भाई बहन है, हमरे कर बेटा बेटी मन है, ऊ मन कर भीतरे ये जोश और ये इरादा और ये दूरदर्शिता हमके दिक्कत है कि मन महसूस कराता है रास्ता का। रास्ता ये रात्रि पाठशाला है, कार्तिक बाबा का बताल रास्ता। रवे के बताना है, उचली टुटाम्बी से हमर दूटो बेटी मन आ रहा है, बताना है कैसे एक साल 2 साल में गांव मन कर बदलत है। रात्रि पाठशाला खाली शिक्षा नहीं देवाते, ये भाषा बताते, ये संस्कृति के बचाते, ये गीत के बचाते और नृत्य के बचाते। सबके बचत जरूरी है, लेकिन साथ में बढ़िया पढ़ाई देवा तो ये जो छोटा छवा मने बैठे हैं यहाँ, काइले मने बड़ा अफसर बन पाए। रवरे मन अपन जिंदगी में इतना संघर्ष कर ली, धान कटालक सब चल गए, भूटान काम करे, रांची शहर चल गए, बड़ा साइड चल गए, रेजा कुली कर काम रवरे कर। इतना संघर्ष जीवन रवरे का चाहला कि रवर बेटा बेटी मनी जे बालक मैया बाबू बैठे हैं, एहमन रेजा कुली बनवा चाहला रवरे? क्यों नहीं चाहे? लेकिन खाली विनती प्रार्थना करे से थोड़ी इमन कुछ बनवाए। इमन के बढ़िया पढ़ाई देवे खोवे और लेटे क्लास से, जीरो क्लास से, पहला क्लास, दूसरा क्लास से बढ़िया पढ़ाई अगर हमरे देवा और हमर माने है कि पांचवा छठा क्लास तक मेहनत करे, 5 क्लास तक अपन छवा कर ऊपर मेहनत कर लेवा, उकर बाद उके कोई नहीं रोकी। रवरे यहाँ सुनला नहीं बात, पार्वती मैया कर, आंचल कर, रिया कर, प्रमीला कर, कौन क्लास में है? कैसन बात मन करा था जीवन हम हमरे भी नहीं सोच सकीला, वो बात करा था। तो से ले 5 साल मेहनत करे है, ओकर बाद रौर बेटा बेटी के कोई नहीं रोक सकेला। रौरे तैयार रहा। बहुत अच्छा। हमके और से बात एक करे रहे कि रात्रि पाठशाला जैसन मास्टर पढ़ाएला, बच्चा भी और सीखे। सही बात है नहीं? हमारे मैथ्स में शेरे बचपन में डरा ली और डर के मारे हम मैथ्स नहीं ले ली, इंजीनियर नहीं बन ली, काहे कि हमारे मैथ्स वाला मास्टर बहुत पीटत रहे, बेत से मुरक मारत रहे। मतलब उके कोई सवाल पूछो, कान के उठाए देवत रहे। तो डर कर मारे हमरे सवाल ही नहीं पूछते रहे। तो सवाल जब पूछत नहीं रही तो हम मैथ्स में कमजोर हो रही आगे। डर कर मारे केकरो से नहीं पूछते, से मैथ्स हम नहीं लेवे पारली, से हम अपन ससुर बुढ़ा जैसन इंजीनियर नहीं बने पारली। तो कान ऐठे से, बेत मारे से बच्चा नहीं सीखी। उके सिखाए कर तरीका है खेल के, गाय के, गाना गीत कर माध्यम से, बाहरे वो खेत जंगल पतरा में ले जाए के सिखाए को, अपन भाषा में सिखाए को। सही बात है नहीं? अब गांव कर आदमी के अंग्रेजी में सिखावे, वो सिखवाएगा? उके सिखाए कोई रवरे के कुड़ुक में, उके सिखाए कोई मुंडारी में, उके सिखाए कोई नागपुरी में। तो अपन भाषा हमर जो शिक्षक मनाई जिया है, अनिल है, कने कने के कनेल, हम रिक्वेस्ट करब अपन रात्रि पाठशाला कर शिक्षक मन के कि कोशिश करे है कि साइंस, मैथ्स, अंग्रेजी के छोड़ के सब विषय में अपन भाषा से हमरे कैसे सिखाओ, छोट बच्चा के कैसे मौका देवा कि उके बोले के तो ठीक है, आप बोलना शुरू कीजिए कुड़ुक में, लेकिन रवरे के लेगा और सिखाब अंग्रेजी है नहीं? अंग्रेजी सीखे जरूरी है, तब नहीं डॉक्टरी का पढ़ाई अंग्रेजी किताब में करवा, इंजीनियरिंग की किताब अंग्रेजी में। तो आज रउरे बहुत ध्यान से हमर भाई बहन, बेटा बेटी मने इतना ध्यान से सुनना, बहुत बहुत बधाई रउरे के, बहुत बहुत शुभकामनाएं। और मसमानो कर गांव कर हमारे जो बेटा बेटी मने, भाई बहन मने रात्रि पाठशाला चलात है, उनके बहुत बहुत बधाई। और एक बार फिर विनती करब, धर्मेश भी तबे खुश होगी, विनती प्रार्थना भी तबे काम आवी जब बेटा बेटी के हमरे बढ़िया शिक्षा देवा। बहुत बहुत धन्यवाद, जोहार, जय हिंद।